हव पार्सल। पार्सल में का हे, चलो मैं आप सब मन ला दिखात हव। मैं तो जानत हव का हे भाई, लेकिन आप सब मन से शेयर करत हव, हाँ, कि का हरे मैं मंगाए हव। मैं मीशो से मंगाए संगवारी हो, बहुत दिन के मोर मन। चलो एला निकाल के देखथन कि का हरे, ठीक। मोर लइका कैसे बेंदरा कस झांकत हे। अउ ओला कपड़ा वपड़ा पहिना ना जी। ये देखो संगवारी, ए जी, एमा दूधी तीन तीन ठक हे यार। ये देखो संगवारी हो, मैं मीशो से पति मंगाए हव, पति। एखरे राहत ला मोर कदर हे भाई, ये दे। पहरे नहीं रही, मोर कोई कदर नहीं रहा संगवारी हो। कोई कदर नहीं है। और कितना प्यारा प्यारा हवा जी, लेकिन सही में सोचे नहीं रहे। मैं का सोचे रहे जानथस, ए ना एकदम छोटे छोटे असन ही सोचे रहे हव। अब देख, हाँ, छह ठक आहे। जय जोहार संगवारी हो, ठीक है, दे देख, ये तीन चार ठन अच्छा अच्छा है, पाँच छह ठन है ना। नहीं जी, मस्त मस्त है, सब ठीक हवे, सब अच्छा हवे। ये टूट जाथे एक बार खींचबे तो। हाँ, तो वैसे टूट जाही, कब तक खींच देथे। आजा बेटा, इधर आओ। मैं हा हमेशा संगवारी हो अइसनेच पहिनथव, या तो एडी वेडी के लेथव, लेकिन एडी से अच्छा ए रे लगथे मोला। काबर बतावं, मीशो में पाँच छह ठक मिल जाथे, मजा आ जाथे। ये देखो कितना प्यारा हेवय। अउ दिखावत हव आप सब मन ला, हाँ, क्या क्या डिजाइन डिजाइन के हवय, पाँच छह ठक हेवय। डिजाइन ल देख के मैं मंगा रहे, मतलब निकालत जान जी। ये दे, मस्त लंबा भी हवय, मस्त लंबा। रंग रंग के दिखात हच। तोर इसने बोली के सेती तोर, अउ आज जे अपन हमर बर लेके लानिस हवय ना, मैं लेके लाए हंव, तेखर एक कनिक तारीफ नहीं करे। अपन लेके लाए चलना जगह जगह देखा। ते मोर पसंद के। वो डौकी लोग मन कस ला लागथे एकदम। लोग मन कस। ये दे देखो। साड़ी में। हाँ, भारी नहीं लगे। मस्त लंबा है जी, मजा आ गई लेकिन सही। साड़ी में पहन के देखबे, मैं लाए तेन ला। काबर? 10 झन तारीफ नहीं करही त कहिबे। तो नहीं पहन, तब बोल तारीफ करही मोर। मैं हूँ ही तारीफ के काबिल। ये दे देखे दे। मस्त है संगवारी हो। मोर लइका कैसे हंसथे दादा? ई दादा, टिंकू। अच्छा लगिस लेकिन बहुत अच्छा। मैं हमेशा ना मीशो से ही मंगावत रहिथव। तो वैसे तो ज्यादा नहीं लेवा। दे वाला सबसे प्यारा है, ये दे देखो। ये वाला सबसे अच्छा लगिस हवे मोला। और एक ठक ये दे वाला अच्छा लगिस हवे ना बेटी। नदी की ये देखो। त कौन कौन मीशो मा कुछ कुछ ऑनलाइन पार्सल मंगाथा संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। और आप मन के प्रोडक्ट कैसे रहिथे, मैं मंगाथा तेन मन तो सब अच्छे अच्छे रहिथे। ये दे देख सकथो, छह ठक पति मोर पास। गारी गुरिया दे दी भैया, अभी के तो कमा खाए वे के झापड़ मार दे। का हो गया बेटा? ए दे रे, ए दे, ए दे। अरे ये तो बेटा। पापा बेटा दी है। अरे बेटा, एकरे राहत त तोरो कदर है बेटा, तहरन। एखर राहत ला मोरो कदर है। चल हट। हट। मैं ला चल देखा सब संगवारी। हाँ, भारी दे मा नाने हवा, बैग में है, बैग में। नाने हवा, वो अच्छा हवा, लेकिन वो वाला ना साड़ी में पहनबे त अच्छा लगथे। अरे वाला मोर मंगलसूत्र ल बतावा कमेंट करके कैसे हवा। लेकिन वो वाला बहुत अच्छा है। ए ना बहुत दिन हो गए, अब ये वाला मैं खुद अपन हाथ से बना रहे हंव ना, ऐसे थोड़ी नहीं मिली जी। ऊपरे मत रहीस पागल। चल भाई के छोड़ हटा। तो संगवारी हो आओ, मैं हाँ नहीं मिलते। अरे रख देना यार, वैसे भी वो खुद दिखना नहीं चाहत हवय, एखर आगे में फैल हे वो हा, तो कौन मिलत ही? सबके आगे फैल हे संगवारी हो, देखे ले। ये वाला नाने हवय। अउ आते ही कैसे करत रही जानथस? मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, ऐसे करत रही सब। ये हमर मन के एक परत बिहाव हो गए संगवारी हो, लेकिन हमन अउ करने वाला हवन, है ना जी? तो चलो, हमन ह मिलथन अगले वीडियो में, तब तक बर बाय बाय। अभी मैं सब ला एक एक करके ट्राई कर करके देखत जाहूँ, तो बाय बाय।